आज क्यों बनाने लग गया हलवा? हलवा न्यू बनाऊं, आज तै ब्याह शुरू हो गए, देवउठनी गया सै आज। इस मारे हलवा बना के ना, मिस्त्री की आवाज आती है, हलवा बना के ना, और वो दबा दूंगी। के? थाली के नीचे दब्या, परात के नीचे सामान बना के कुछ भी। तो दादी हलवा ही बना के शुरू ते, मैं भी हलवा ही बना के दाब दूँ। फिर क्या मिठाई मंगाओ है? मिठाई बाहर के रंगी का के बेटा, यो हलवा बनाने लग रही है। किशमिश की रे। इतनी चीनी गेरो के? बना के ना, ये दबा दूंगी। और फिर थोड़ी बार में वो बना के ना, सथी बना के, बना कर बेरा ना, मन्ने नाम ना लेना आता, पर वो पैड़ सी बनाया है, वो बना के ना, और फिर बजा के थाली ने, परात ने, अट्ठा ले। दादी तो मारता रुपये दिया करती। हाँ, देवउठनी गया सै ना, कौन रुपये दिया कर, बकवास कर रहे। वो तो उसने दिया कर, दादी वो करे दीजे बोल। यो के हुआ? और गोवर्धन ने दिया करती पैसे। गैस में देवउठनी दिया गैस में करती। देता मैं। जी, दा, न्यू कहा करती, जा भाई, रेवड़ी मूंगफली लियाओ और हलवा बना दूंगी और ये चीज डाल दिया करती खाने की। रुपये दिया करती। हाँ, बूझ लिए फोन कर, पर रुपये ना दिया करती, देवउठनी गैस में क्या? मैं तो लेऊंगा रुपये। हाँ, तो रुपया ने कित जागा रुपये लेकर? मेरे वे भी ना दिए इब्ती। 50 रुपये वो खुले होए ना, उस दिन 50 तक उसते दे दिए रिक्शा वाले ते। ओए ना मेरे नाम के। होए ना, वो उसते दे दिए चाकी वाले ते। 50 की जगह 100 देऊंगी तेरे ताई। 100 की ही व्लॉग में कह दी। या तू कह ले राजी कर दे, 100 कितना आवे? मेरे दियो अगले संडे को। खर्चा होगा, खर्चा पहले ही थोड़ा घी और गेर देखो, दे पाछे बड़ा हो जाए। ना, वो दिन बढ़िया हो रहा था, अच्छा घी हो रहा था। ना, फिर वो उस दिन कितना भया भया अंडा। ना, गेर दो, बढ़िया हो जाएगा। ना, पहले वो लड़ बढ़िया लगेगा फिर वो गेर दो ना। बना को ना, फिर वो ना होता। हजम ना होता। हजम नहीं, हजम तो हो जाएगा। हजम करण की मशीन करी थी मेरी ठीक से। अच्छा ना लगता, वो एक जाडा आ गया ना। तो वो उस दिन दाने से रह रहे थे, आज देख के बनाइयो। जला जला सा, दाने से थे। इतना गंदा छोरा है। जला जला नहीं। हुआ है, जला जला ना था वो। बीच में करकराट सा आओ था मुंह में। करकराट कितना आ गया? जल रहा था। हेलो। गंदे जले उड़की शकल उसी होवेगी हलवे की। माड़ा लग गया होगा तली में। हाँ, एक ड्रामेबाज थोड़ा है, तू भी ईसाई बनता जा है। कति नी छेछर काट्या करता, रीत तो छोरे तू भी कति धरती को पानी धर लिया। यो भी कदे काट है मिस्त्री भी, कदे गाल है। तेरे पापा आ गए थे, ना आया। देख, आ गया। लो भाई, आज तै 4 वाली चाय अर बनन लाग रही है। 5 बजण में 5-7 मिनट रह रही है, 5 बजण में 13 मिनट रह रही हूँ, मैं तो 5 रह रही है, अरे 13 रह रही है। ईब चाय मिल लेगी 4 वाली। क्यों मिल लेगी, कोई बता सके है? इतनी लेट चाय क्यों है, कोई बता सके है? कोई बोले कोनी। हेलो, कोई बता सके इतनी लेट चाय क्यों है? अच्छा, न्यू ना कहता, मैं घर में कोनी बड़्या, मेरी बाट में वारी मिल लेगी। 4 बजे आनी आदमी, 4:45 आवेगा तो फिर 4:45 से पी जाएगी चाय। बात इसी है ना। मारे तो फिर यो बुलावा ना गई, पकड़ के जाइए सही है इसने। और फिर इसा ही तू हो जाएगा, तेरे का सांस बताया जाएगा। ये देखो भाई, मैजिक मिस्त्री का। कसुता चढ़े है यो। ये थे साफ सुथरे, ये ग्रीन वाले, ये धो के धर रखे थे, बारिश में धोए थे। इनने मिस्त्री ने भी न्यू सोची, अब इनने भी भुंडे करूंगा, ये साफ क्यूकर रह जाएंगे ऊपर, इनने भी ठा ल्याए ऊपर तो। न्यू बोल्या उस पे गेरांगे मेज पे, मखा इनने भी साफ मत छोड़ियो। देख लो, घर की कोई चीज ना छोड़ी अगले, कोई चीज नहीं थी छोड़ी। ये देखो भाई, टिक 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 इसा हो रहा है, जणु तो घर में रहते कोन्या। टैंक में भी गया, टैंक ढक रखा था, पर फिर भी गया इसके में। पर्दा ढक रखा था, अड़े को ढकवा लूं की पे, मन्ने ढक्या था। हैं? ये देखो भाई, मार मैं तो करया करूँ न्यूए, मन्ने थारा बेरा नी किस तरिया के करो हो। उड़े मंदिर का आगे दबा लिया करा, तो मंदिर का आगे मिस्त्री लाग रहे हैं, उड़े तो उनने उधम ठा रख्या है कति। बड़न ने जी नहीं करता घर में, पर न्यू है, रुकना तो पड़े ही है। तमने बेरा है, मिस्त्री लाग्या पीछे के हुआ है, और मैं वीडियो में भी दिखा दूँ हूँ। तो दिखाऊँ मैं, हाँ, मैं तो न्यू करया करूँ, मन्ने थोड़े है ये कम आया करे इसी चीज। मन्ने थोड़ा पूजा पाठ का कम ज्ञान है, तो मैं तो अपना नॉर्मल से उस तो करया करूँ। ये करूँगी साफ, और गेट का हाथ लगाए खड़ी हूँ कमर। देखो के कुकरम हो रहा से। ये पर्दा मंगाया था, पाड़ गए, तोड़ गए। तड़के फेर यो हो जाएगा। इब संगवाऊंगी। कह के गए, हाँ, वहाँ ना तड़के इतना करे पाइए बोला। मखा ठीक से। इब इसने सारे ने करके और जो वो करूँगी। पहले तो बर्तन साफ करूँगी और फिर की सफाई करूँगी। बाकी का काम रसोई का बाद में होगा। टाइम हो लिया है 6:30 का। देखो भाई, एक बात बताऊँ, कति सच्ची आत्मा तो झूठ नहीं बोलती। कोई भी बाण भाई घर बनाओ, हम कह देवा हाँ, अक दीवार खड़ी करके फर्श डलवा लिया, अपना सामान टेक लो, बाद में होता रहोगा काम। ना भाई, चाहे 1 साल किराए पर रहना पड़ जाओ, पर पहले अपना काम कंप्लीट करके न जब आना चाहिए। ना तो अपना एक कमरा बना लेवे, वो कंप्लीट कर लेवे, फिर दूसरा कमरा बना लेवे, न्यू कर ले चाहे, पर काम कंप्लीट हो, उससे घर में आवे। मेरी मजबूरी थी, अक मेरे ते ना रोक्या गया उड़े। मैं मरण हो रही थी, मैं न्यू कहने लगी थी कि लास्ट में, मखा मन्ने ले चाल आड़े ते ना मैं मर जाऊंगी। मखा ऐसा काम हो गया था मेरी गैल उड़े। मैं घणी दुखी हो रही थी, कत्ती मतलब हद हो रही थी, हद की भी कत्ती पार हो रही थी, इतनी दुखी हो रही थी मैं। एक तो काम करणिया ना था, ना कोई हेल्प करणिया, सारा दिन मजदूर मिस्त्री भी संभालने, बाहर के भी काम करने, किती ईंट आगी, रेती, रोड़ी भी इसका दे दे, भी कर ले दे, पागल होण हो रही थी मैं। और कोई हेल्प करणिया था कोन्या, ना घर का, ना बाहर का, ना और कोई। मैं हो रही थी न्यू दुखी। इसा हाल हो रहा है इब, उसते भी फालतू दुख हो रहा है। इतनी खराब माटी हो रही, मतलब दीवारा का भी कलर चेंज हो गया, वाइट थी, ये भी पीली पीली लगी दिखण। के मैं आख्या में इसा हो लिया चढ़ के न गले में, तो इसा हो रहा जणु देख मैं बैठ गया, मतलब बड़िया बैठा गले में मेरा, मतलब वो है। इसा दिन हो रहा है, खिड़की बंद कर रखी थी अखबार लगा के मैंने, इनका मैंने अखबार लगा रखे थे, क्योंकि यो खिड़की मतलब गली की साइड हो जावे है, तो इस वजह से मैंने इसके अखबार लगा रखे थे कि भाई तू गली का आदमी ना दिखे। जाली जाली के थी, तो इस वजह से मैंने अखबार लगा दिए थे। मखा उसी चढ़ देंगी खिड़की, जब फर्क हो जाएगा। ये तो मतलब ब्लैक शीशे की कह रखी है, और पर्दे लाग जाएंगे जब कुछ ना दिखे। यो गैलरी में था यो। इतना बुरा दिन हो रहा है, इब न्यू सोचूं हूँ सफाई होवेगी क्यूकर इनकी, क्यूकर भी ना होवे मेरे ते, मेरे ते किसे ते ना होवे। न्यू सोचूं हूँ इब रोज करूँ तो शुरुआत कित्ते करूँ? झाड़ू काढते ने सांझ करी सोचनी पड़े है। ये पापा बेटा न्यू कह देवे हैं, मत काढ तड़के फेर इसा होगा। अरे काढना तो पड़ेगा, काढण की क्यूकर टाल करूँ? ना तो एक कुरड़ी हो जाएगी रोज, कदे एक टब, कदे दो टब भर के गेरूँ डेली का। और आज तो मेरे ख्याल में इकट्ठा भर जाओगा, इतना इकट्ठा हो रहा है। पर या बात मेरी ध्यान ते सुन लियो, अरे ना यकीन होता ना, तो एक बार व्लॉग ने ध्यान ते देख लियो, फिर आप मेरा पाट जाओगा। सच्चाई है, कुसुत्ती को तो आखर दुखी हो रही हूँ। एक आदमी सारा काम करना और और कुछ इसा बुखार चढ़्या, जे पीछे कती बुखार चढ़्या पाछे खड़्या ना होया जाता, गेले गेले ये मिस्त्री लाग गए। ये मिस्त्री थोड़े दिन पीछे लाग गए ना, जब भी बात बन जाती। झाड़ू ले लिया मैंने काख में, सारे के खिंडा के जा रहे हैं सामान। इब मैं कर लूँ हूँ साफ सफाई, तम तो ठाली हो, तमने तो कोई काम नहीं है। मन्ने काम गिड़े, 1 घंटे का काम है मेरा ये, और फिर देखूँगी और काम। ये देखो भाई, जब भी टाइम बता था रे, हो गए 7:45। सांस चढ़ गई, सारे का सामर दिया है। और रात में झाड़ू तो ना काढ़्या करें, पर मजबूरी है। ऐसा हो गया है, तुम तो पोछा लगा दिया और उसते है ना वो रगड़िया जावे है ना, उस तो और सही हो जावे है। ट्यूबा का इसा रासा हो रहा है, बेड सब कुछ दाब रखे हैं, पर्दे कर लिया मैंने, जो पुराने पर्दे थे। और ये के इसा आया था, थोड़ी देर पहले दिखाया जो ये सारे का, ये भाई यो टंग्या छोड़ दिया, क्योंकि गेटा का करेंगे ना कल। और ये देखो, ये मैंने इकट्ठी कर दी उनने, इब जरूरत पड़ेगी किसी चीज़ में लगा में लगवाएंगे। क्या हाल हो रहा था अड़ी का, पर इकट्ठा कर दिया सारा, टप भर दिया ठाडा। और आज तो कोई घर ने भी कोने ही, सारे बाहर हैं। ओके, कुछ पकड़ा दे सामान, एक झाड़ू एक काढू हूँ तो डस्टबिन ने दे दिया, एक डस्टबिन पकड़ा दिया, एक टब पकड़ा दिया। रोज एक बार न्यू करनी पड़े है, जब जाकर न सुबेरे बैठा जाओ, ये भी सा होगा जब पंखा चला ले, इतने पसीने आ गए, पर पंखा तो गड़बड़ कर देगा, पंखा तो कौन चलाओ।